एड़ो मन में विचार करे। एक समय कहूँ है कि बा लड़की है जको महल रे मों बैठी। अड़नूं उण माँ री परिस्थिति खराब हुई। ओहो। कमाई कईं ही नी। और घर रे मों गुजारो दोरो हाले हो। माँ कहूँ करती के जको बाजार रे मों जावती। और एड़ी कोई बाजार रे मों छोटी मोटी चीज खरीदती न बा पछे गांव में घरों में बेचती। ओहो। तगारी ऊंचावड़ी माथे। और फिर फिर न आपरे मजूरी करती। आहा। एक दिन बा मजूरी करती करती है जको उण राजा री हवेली कने वन बेवण ढूकी। हवे। बा लड़की महल ऊं गळो काढ़ियो न आपरी माँ ने देखी। मन में विचार कियो रे राम राम जीतवा। हवे। आ म्हारी माँ। और म्हारी माँ री एड़ी परिस्थितियों खराब होगी। ओहो। ओ होयो न होयो कीकर? हवे। एड़ो म्हारे माँ रे मुँह हवाल कीकर होया? हवे। एन आपरे जको दासियों ही बारे ऊभी, उण दासियों ने कह्यो, हवे। थे इयों करो, आ बारे बुढ़िया है, अण बुढ़िया ने अण महलों रे मों हेलो करो। ओहो। तो दासियों उठे जको बुढ़िया ने हेलो करने वास्ते गई। अरे। के माजी, आ थोने जको महल रे मों राणी जी बुलावे, राणी सा बुलावे। आहा। बुढ़िया देखियो रे, मने राणी सा क्यों बुलावे? म्हारे कने कोई चीज सामान है जको राणी म्हारे कने खरीदी। हवे। इयों नी ठा के म्हारी बेटी है जको राजा री राणी बण गई। हवे। ये ठा नी। करे तो ही करे कहूँ? हवे। हुआ भाई, बा दासियों रे कहणे है जको धम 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 महल सड़ी है। हवे। एन सीधी आपरे बेटी कने गई। बेटी कने गई, बेटी ने देखी, आंखियों में पानी आयो। हवे। आंखियों फाटी फाटी रह गई। ओहो। केवे रे बेटी, थू अठे? अरे। तो के माँ, म्हारा तो कर्म ही अठे लिखियोड़ा, मैं काई करूँ? हवे। मैं जको घरों बाहर निकली ने एक झाड़का रे माथे बैठी। हवे। और उठे जको राजा पानी पीवण वास्ते आया। एन इयों तर लागी, राजा बेहोश हो गया। अरे। पानी पानी करया, जो मैं बगदी में हूँ जको पानी पायो। हवे। एन राजा होश में आया, राजा मने जको अठे महल में ले आया। हवे। एन राजा म्हारे हाथे ब्याव कर लियो। उण माँ कह्यो रे बेटी, ब्याव कियो तो सोई कियो, कईं कोनी। हवे। और थारे पानी कण पुगायो, पहली बात तो इयों के। के माँ, इण बात रो मने ठा है कोनी। हवे। क्योंकि बोरे माथे तो सूर्य भगवान री मेहरबानी ही। हाँ। पानी रोटी ने जको सूर्य भगवान भूखा थोड़ी रहण दे। हवे। आत्मा में विश्वास होणो चाहिए। माँ कह्यो बो म्हारो लाडू लान दे। ओहो। लड़की कह्यो रे माँ, 2-2 साल होण ढूका है, अजी तक थू लाडू पोंत री नी। हाँ। थू केड़ी माँ है म्हारे? हाँ। हमें तू लाडू री जिंद छोड़ दे। हाँ। हमें इयों कर, हमें जको सूरज भगवान ने भळे लाडू कर कर जिमाओ। हाँ भाई। जेड़े राजा आदेश दियो, हुक्म दियो भाई के मैं जको छोटी रानी रे महल में जाऊं। हाँ भाई। माँ ने कह्यो, माँ, टेम होगी खासी। हाँ भाई। थू बारे गई नी। हमें राजा आवे, राजा थने देख ली तो मने मार दी। ओहो। हमें देखो, उण जको आपरी माँ ने लुकावे थी, लुकावे कठे? महल रे मों एक कमरो पड़्यो, जके कमरे रे मों है जको कदी वो कमरो खोले नी। हाँ। वो कमरो खुलो पड़्यो। हाँ। उण कमरे रे मों उण माँ ने परी वाड़, हाँ। आडो ताळो दे दियो। हवे। ताळो दे आपरे महल रे मों बैठी। अड़नू राजा महल सन ढूका, आडी बे जको मोटोड़ी राणी आई। बो ए कह्यो, अरे राजा, थोरे आ राणी है के डाकण है? हवे। के डाकण कीकर हुई? डाकण कीकर कोई, हवार रो एक बूढ़ी लुगाई सड़ी अठी हो। हवे। बा हाल तक पासी नी आई, उणने खा गई। ओहो। राजा मन में विचार देख्यो, रे बूढ़ी लुगाई ऊपर सड़ी न पासी नी आई, आ कहूँ बात है? हाँ। राजा ये देख्यो भाई उणी माँ के एक दिन रोटो पुगावण आई जको माँ करे आई है तो कहूँ ठा। हाँ भाई। राजा झट दे तणी ऊपर सड़िया, सड़ते ही राणी ने पूछ्यो, राणी। हाँ भाई। सुबह एक बुढ़िया आई, बा बुढ़िया कठे? हवे। राणी कह रे राजा, अठे मैं तो बुढ़िया ने देखी कोनी। हाँ। कठे बुढ़िया? राजा कह्यो, मैं बारे जको बात करी है, म्हारी राणी झूठ नी बोले भे। हाँ। बुढ़िया अठे आई? हाँ। बा के राजा, बुढ़िया नी आई है। थे को जो मैं करने तैयार हूँ। राजा के उण हामले कमरे री मने चाबी दे। हवे। राजा बा हामले कमरे री चाबी ली री। हाँ। चाबी परी लेन कमरो खोलन ढूकण ढूका, ताळो खोलियो। आड़े जको सूरज भगवान ने प्रार्थना करे, हे सूरज भगवान, हवे। मारी लाज थारे हाथ में है। हवे। थे अगर मारी लाज नी बसाई, तो आज मारा कईं हवाल नी है। हवे। राजा मने बाहर काढ़ देई, एन धके तो मैं दुखी रही हूँ, मारे घर बार ही है जको कठे ही रिया, माई है जको भिखारिण हुगी। हवे। एन राजा बाहर काढ़ दिया तो मारा तो कईं हवाल है को नी। मूं अठे री तो मारी माँ ने ही है जको राख लेऊं, सेवा कर लेऊं। एन मूं अठे नी री। हवे। तो मैं न माँ न बेटी दोई भटकों न मारे तो है जको हथवेड़ा रो पाप ईज लागी। हवे। इयों कर सूर्य भगवान नूं प्रार्थना करे न सूरज भगवान री केड़ी मेहरबानी हुई। बा माँ बैठी ही नी मो। हवे। उण माँ री जगह एक होने री मूर्त बण गई। हवे। उण माँ री। ओहो। राजा बो दरवाजो खोलियो न मो होने री मूर्त पड़ी। ओहो। बा मूर्त देखन राजा कह्यो, रे रोणी, आ मूर्त कठूं लाई? हवे। तो के आ मारी माँ पुगाई। ओहो। होने री मूर्त थारी माँ पुगाई? के मारी माँ पुगाई। हवे। कह्यो रे माँ पुगाई, आ कहूँ बात है? मने हमासार दिया, मारी मोटोड़ी रोणी हो कठे बूढ़ी डोकरी आई, डोकरी अठे मने दिए नी। हवे। ए थूं के मारी माँ पुगाई, बा माँ कठे? तो के माँ तो पासी गई री। हवे। राजा कह्यो रे एड़ा ने पीरिया केड़ा खानदानी है? एड़ा पीरिया केड़ा पइया वाला है, केड़ा धन माल वाला, आपां ने जको हारे जाणो मिलने वास्ते। हवे। उण रोणी ने कह्यो, रोणी, थारे पीरिया कई जगह है, आपां मिलने हालो हवारे। हवे। रोणी कह्यो, राजा ने कह्यो, हाल आपां मिलने, कईं कोनी, हाल जाओ। राजा आ बात कह रोणी करो हालो के राजा ने कह्यो, राजा आप कहो जणी हाल जाओ। हवे। हमें बा रोणी मन में विचार देखे रे, आपणे कठे पीर, कठे जको जावणो। हवे। माँ तो आ मोवड़ी होने री मूर्ति बण गई। आपणे पीर कठे ठिकाणा ही नी है, एक झूंपड़ी छपरो आ भाई माँ उठे छोड़ निकल गई। हमें उठे ठिकाणो ही है नी, तो आपां बताओ तो किणो घर बताओ। हवे। रात भर है जको सूरज भगवान धके रोवे, करुणा करे, सूरज भगवान हपने रे मो आया। हवे। हपने रे मो आन सूरज भगवान कह्यो, बेटी, हाँ, हाँ। थू है जको होस मत कर। हवे। थू मारी भक्ति करे है, थू मारी भगत है। और भगतों री लाज राखणी भगवान रे हाथ में वे है। थू थारे टेंशन मत कर। थने कोई बात रो होस करणो नी। अरे। अठूं ठीक है जको 15-20 कोस माथे एक नगरी बणाऊं। हवे। माया रूपी। ओहो। उण नगरी रे मो। हाँ। ए जको राजा हूँ मिलने वास्ते राजा रे हाऊ, होरो, हाळा, पूरो कुटुंब परिवार बणा देओ। हवे। उठे पूरो परिवार रो निर्माण कर देओ। एन थू थारे जको बीजी कोई बात रो होस करणो को नी। पण थने राजा ने यो कहणो पड़ी, राजा, थोरे जको मिलने हालणो वे। हवे। तो सोम रा रोटी बीजी खा वेळू करन रवाने होणो। हाँ। और सुबह 4 बजे हूँ पहला पासा रवाने हो जाजो। हवे। और 4 बजे हूँ पहला रवाने पासा नी होया उण नगरी में, तो है जको नी बैठे। हवे। तो सूरज भगवान ने कह्यो, ए सूरज भगवान, थे तो मारी लाज राख दी। आप है जको एक नगरी तैयार कर देवो, अन राजा रो है जको भरम है जको दूर कर देवो, तो अणु वतो तो मारे कहूँ सहीजे भळे। एन मारे तो राजा रो भरम ही दूर करनो है। हवे। हुआ भाई पन्नालाल, दूजो दन उगो। हवे। और राजा बात करी के आपणे हालणो है थारे पीर। तो के राजा आज सोम रा। हवे। 7 बजे ही आप एठूं रवाना हो। आपणो साधन बीजो ले, रथ बीजी लेणी वे तो। हवे। हवारो 4 बजे आवां रा पासा। अरे। हुआ भाई उण रोणी लड़के ने लियो हाथे। हवे। एक लियो संतरी हाथे। और एक राजा और एक रोणी। हाँ। उण रथ रे मोय सड़िया है, संतरी बो रथ हलावे। हवे। ओटो बुआ गया, बुआ गया, आप जाणो 7 बजे रे रवाने होड़ा। ओहो। 11 बजे पूगा। हवे। उण नगरी रे मों कई है जको दिवाली आवे ने कीकर मनक समक दिया ने लगावे ने सो करे। हवे। जो उण नगरी रे मों सो करोड़ो। ओहो। एन वो सो समके। हवे। हुआ भाई उण नगरी रे मों प्रवेश होया। उणी है जको माई हमें आई। बाप ही कह्यो, बेटा आया रो। हवे। भाई ने भोजायां ने पूरो परिवार है माया रूपी। हवे। अन राजा उठे गया न राजा रो पावणा रो बहुत बड़ो मान सम्मान करे। हवे। के रे पावणो आओ, पावणो आओ, धन्यवाद है थने, भला आया थे। हवे। राजा कह्यो रे, हूँ ब्याव कीनो तो मैं बहुत ही हकरे घर ब्याव कीनो। हवे। मोड़े घर ब्याव मैं नी कीनो। आहा। देखो तो खरी केड़ो मारो है जको हारो है। ओहो। केड़ी नगरी है सो वाली, एड़ो तो मारे रावळो ही नी है। ओहो। आपां ऊं तो कई गुणा है बत्ता है। हवे। वाह भाई पन्नालाल, यूं कर राजा है जको उठे जेज करी है। आप उठे परिवार रे हाथे हथायों करे। हवे। फिर फिर महल देखे। हाँ। और मते मते हूँ घड़ी घड़ी बातों करे। हवे। वारी वारी हंगो हथायों करे। हाँ। 4 बजे ढूका न राजा कहूँ थोड़ी चीज हो गया। 4 बजे ढूका न उण राणी हेलो कियो, राजा हमें हालो। हवे। राजा कहे राणी हमें आज को जेज करूँ तो। सूर्य भगवान रे कहूँ करोड़ो। हवे। 4 बजे अठूं घर जाजो परा, 4 बजे आ नगरी अठूं मिट जाई। हवे। 4 में जको आप जाणो 15-20 मिनट कम रिया। राजा के मूं हमें हरकूं कोनी, राजा के हूँ दन ऊगे जाऊं। ओहो। राणी कह्यो रे केड़ी घात हुई हमें। हवे। हमारा नगरी मिट जाई तो आपण थे ओज भी हो जाई। हवे। न घर रा, न घाट रा। आपे रह गया बिस में बाट रा। हवे। हमें है जको करो तो ही करो कहूँ। इयो है जको सूर्य भगवान ने प्रार्थना करे। हवे। और आप राजा ने कहे, राजा बैठा हो न हालो, राजा के नी हालो। तो उण कई कीनो, उण सोरे ने थोड़ो थोड़ो कूकण हुरू कीनो। ओहो। राजा कह रहे, लड़को कूके क्यों कंवर? हवे। इने बोबो दे कन। हाँ। बा के बोबो तो कहूँ दे नो हमें, ओ तो कूके है, बोबो ही सूंघे कोनी। हवे। तो कई की बोबो सूंघे। हाँ। ओ तो आपे है जको आपणे रावळे में जान उठे बोबो सूंघावो नी। अरे। जणो बोबो सूंघी। ई जी तो बोबो सूंघे को नी। नी। हुआ भाई, तई राजा बैठा नी वेण, सोरो घणो कूकण ढूको। हाँ भाई। सोरे ने बा माडी कूकाणे जाण जाण। आहा, सोंडी पर। हाँ, सोरो है जको माडा कूकण ढूको, राजा रो कंवर बो। हाँ भाई। माडी है जो बो लड़को राजा रो कंवर है जको माडी घणो घणो कूकण ढूको। हवे। एन राजा ही देखियो भाई, हमें आपणे अठूं हालणो पड़ी। हवे। ओ कंवर बोलो ही को रे नी। ओहो। एन बोलो नी रे जणो पछे आपणे रहणे हूँ कई फायदो नी है। आहा। हमें आप जणो 4 रे मूं 5-7 मिनट कम आन बो रथ जोत्यो। हवे। संत जी ने कह ले भाई रथ हुरू कर। हवे। हमें बो राजा न राणी और लड़को तीन लारे बैठा। आहा। संतरी उण रथ ने हलावे। हवे। राजा री नगरी रे हमें रवाना होया। हवे। दन उगो उण नगरी रे में जान ऊभा रिया। हवे। हमें राणी न राजा न बातों करे, राजा कह रे राणी, आहा। थारे पीरिया तो बहुत ही बड़ा खानदानी है। ओहो। हमें बा माया रूपी नगरी। हवे। मां तो ही जकी नी उणे जको उठे बणा दी बा मूर्ति। हवे। माया री नगरी में गया, राजा के थारे तो पीरिया हेठा है, थारो पीरिया है जको धनवान है। हवे। थारे पीरिया तो खानदानी है, बहुत ही बड़ा, मैं हूँ आगे निकल गया। हवे। हमें बा लड़की के आ ई बात राजा सही है, म्हारे पीरिया तो खानदानी है। हाँ। और बहुत ही अच्छा धनमान आला है, बहुत ही बढ़िया नगरी में राज करे म्हारे पिता। हवे। हुआ भाई पन्नालाल, दन उगो न राजा खाणो बीजो जीमण ढूका न। राजा उण राणी ने कहे, राणी, उण नगरी में तो मैं कोई, म्हारी कोई चीज बीज पहुंच गयो। हाँ भाई। म्हारी कोई एक वस्तु पहुंच गई उठे। ओहो। राणी कह रे, ओहो, गजब रा घर कर दिया। हाँ भाई। उठे थी वस्तु पहुंच गया, हमें उठे कठे वस्तु। राणी मन में विचार देखे रे, हमें राजा ने जवाब कहूँ दो। राजा कह दियो, उठे लेवण ने जाऊं तो उठे हमें तो कई है नी। हाँ। आ तो ई सूर्य भगवान री मेहरबानी। वो न मती वो बहुत ही खराब काम होयो। हाँ। हमें करो तो ही करो कई। राणी उण राजा ने कहे, राजा, आपणे जको आपे तो राजा हो। थारी चीज उठे पहुंच रिया कहूँ। हवे। राजा कह रे, म्हारे बा मोजड़ी उठे हूँ पहुंच गयो। हवे। अरे राजा, मोजड़ी रो कहूँ होश करो। हवे। मोजड़ी भळे लियाओ। हाँ। एन एक मोजड़ी वास्ते उठे पासा गया जणो म्हारे पीरिया कह कोनी के वाह रे वाह, केड़ा पावणा मिलिया। एक मोजड़ी है जको अठे पोंतरिया अन मोजड़ी लेवणी लारे आया रा। हवे। थोरो भूंडो लाग जाई। एन थे बा मोजड़ी फटी करो। 100 पैर री जगह 100 पैर था। हवे। आमने तो मोजड़ी सहीजे को नी। नी। राजा कहे, कुण कहे करनी बात, मैं तो खुद जाऊं मोजड़ी लेवणे। हवे। जणो उण राणी पोंतरा कह्यो, मोजड़ी लेवणे थे खुद मत जाओ। हवे। थे थोरे जो बीजा आदमी ने भेज दो। आहा। थे खुद मोजड़ी लेवणे जावो, एन मारे पीरिये दके थोरो भूंडो लाग जाई। हवे। एड़ो क्यों करो? आहा। थे जो मोजड़ी लेवणे जाणो कोनी, थे यूं करो, कोई आदमी ने भेज दो। तो राजा उण राणी री बात मान ली। हवे। राणी री बात परी मान एक आदमी ने लोगियो, भाई थे संतरी अठे आव। रथ है लाई। थारे बा नगरी देखियोड़ी। हवे। थू जा उठे जको बा मारी मोजड़ी लेन आवरो। आहा। उण मन में विचार कियो। हवे। कह्यो रे, आ मोजड़ी हवे। लेन तो आवरा पण भोंकवड़ा किती है? खैर बा घोड़ो दियो उणे संतरी ने। हवे। संतरी सड़ियो घोड़े। ओहो। घोड़े सड़न बुओ गयो, बुओ गयो, बुओ गयो, आप जाणो ठेठ जठे रात रा माया नगरी रसोड़ी ही नी। हवे। उण नगरी तक पूग गया। ओहो। उठे पूगा न बो कहन के रावलिया तो रमता रिया न आसण रही भभूत। भभूत। पाळ सड़नता देखिया पिंड राजा रा पूत। हवे। उठे तो है जको कईं नी है, उठे तो निशान पड़िया, पग पड़िया खाली। अठी अठी फोंफा मारिया न मन में विचार देख्यो रे राजा ने जान जवाब कहूं देवां। हवे। अठे तो कईं नी है। ओहो। न तो कोई मोजड़ी है। आहा। और न कोई है जको अपना पग है, न कोई महल है, न उण राजा रा हारिया है। वोन मती वा नगरी अपन कीकर बताई न कीकर होयो, अपन कोई माथो तो नी भमीजियो है। इयो कर आड़े पाड़े जोयो, थोड़ा थोड़ा निशान पड़िया उठे के नगरी तो अठे ही। हमें अठी अठी जोयो, एक झाड़को। हवे। उण झाड़के रे नीचे मोजड़ी लाद गई। होने री मोजड़ी ही। हवे। वे मोजड़ी लादी, मोजड़ी लेन वो संतरी रवाने होयो। आहा। संतरी वो मोजड़ी लेन रवाने होयो। जान राजा रे धके जान पगे पड़्यो, राजा, बा तो कोई माया अलग ही। हवे। आ मोजड़ी तो हूँ लेन आयो हूँ। अरे। पण उठे री माया तो अपने समझ में आवे को नी। राजा कह्यो, रे बेटी रा बाप, माया ही केड़ी? हवे। माया केड़ी कहूँ, आपे बा नगरी देखन आया, उठे नगरी हीज कोनी। ओहो। राजा कह्यो, कहूँ बात करे? हवे। नगरी कोई जाती हुई उठूं? हाँ। अरे जाती कहूँ ही कहूँ, रोंग ही भरोड़ी कोई ही नी हमें। ओहो, हैंग डेरो गयो पूरो। हाँ, उठे तो हूँ नी आड़ी। हवे। तो आ पगर की तो एक झाड़के रे नीचे पड़ी ही, हूँ लेन आयो। ओहो। पण बीजो उठे नगरी रो जको भाटो ही नी है। हाँ। राजा मन में विचार देख्यो रे, आ करामात सब रोणी री है। हवे। गया रोणी कने। हाँ, हाँ। रोणी ने कहे, रोणी, मारी बात हुण, थने 100 ही गुना माफ है। हवे। हमें देख, रोटो थे बणायो, एन रोटे रे मों मैं थने कह्यो भाई, ओ हा है जको, मोरो कण घाली, थे कह्यो मारी माँ है जको रोटो मारे पुगायो। हवे। उठे गया थारी माँ मिली ना, हमें उठे माया नगरी में है कोनी कोनी। आ बात कहूँ है? अरे। आ बिना कहूँ है, थू है जको आ माया रसी कीकर है? हाँ। आ मने बता। बा कहे माया मैं कहीं नी रसी है। एन थे 100 ही गुना माफ री बात करता वो। हवे। तो मारी बात हुणो, मैं तने हासी हासी बात बताऊं। हवे। मूं हूँ सूर्य भगवान री भगत। हवे। सूर्य भगवान री मैं सेवा करी और सूर्य भगवान रो व्रत करूं। हाँ। नित उठ है जको सूर्य ने जल चढ़ाऊं, कुल्ला दातन कर। आ सूर्य भगवान री मारे मेहरबानी हुई। हाँ। मैं वो रोटो बणायो। ओहो। उण वो रोटो मैं सूर्य भगवान ने साढ़ने वास्ते बणायो। हाँ। पण है जको आपरी है मोटी रोणियो मारी बहनो, आ मैं हूँ है जको करे घृणा। हाँ। और मारे माथे बे राजी नी है। हवे। अण वास्ते है जको बे आपरे कने शिकायत करी। हवे। और मैं तो सूर्य भगवान हूँ प्रार्थना करी, थे रोटो भंगा ने मो दो मोरो निकली। हवे। आ करामात सूर्य भगवान री। हाँ। अरे भाई, बा तो करामात सूर्य भगवान री है। हवे। पण माया नगरी रो थे निर्माण कीकर कीनो? अरे। के निर्माण होई मैं नी कीनो। हाँ। ओ तो मारे सूर्य देव कीनो। ओहो। मैं सूर्य देव हूँ प्रार्थना करी, जद है जको मारा नगरी बणी। और तो बा मूर्ति कीकर बणी? मूर्ति म्हारी माँ आई म्हे हूँ मिलणे वास्ते। हवे। म्हे माँ बेटी दोई रहती। एन एक समय जको एड़ी बात हुई, हवे। सूर्य भगवान ने कोई लाडू चढ़ाव्या, बा आपरी बात पूरी हुणाई बठे। आहा। उण समय में म्हारे माँ रे बेटी रे आपस में बहस होगी। हवे। और माँ मने बाहर काढ दी। ओहो। मैं उण झाड़के रे माथे बैठी, प्यास लागोड़ी थोने, प्यास लागोड़ी, मैं थोने पाणी पिला दियो। ओए। आप मने अठे लेन आया रा, मैं जको लड़की हूँ। और मैं स्त्री जमारो, मैं पुरुष धके कांई कर सकूँ। ओए। मैं बेबस ही, मैं मरती मर जाती, किणी हाथे नी जावती राजा, पण है जको आप मने लेन आया और मैं अठे आई थी। ओए। तो राजा उण राणी ने कोई तरह रो दुख नी दे। हवे। कह्यो, राणी, आ मूर्ति तो म्हारी माँ आई मने मिलणे वास्ते, अन थोने कह्यो नी के भाई बूढ़ी डोकरी आई, बा डाकण खा गई। हवे। बा कोई डाकण नी, ओहो। म्हारी माँ ही। हवे। म्हारी माँ अठे आई, आपरो हमासार मैं महलों में आवण हुणियो, म्हारी माँ ने मैं उण कमरे रे मांयने लुकाई। हाँ। कमरे रे में म्हारी माँ ने लुकाई, आप जो कमरे री चाबी मांगी। हाँ। कमरे री चाबी मांगी, जणो मने ठा हो के आप कमरो खोलो, देख लेवो म्हारी माँ ने, देखो जणो मने हाका करो। इण वास्ते जो मैं सूर्य भगवान नूं करी प्रार्थना, और आ सब सूर्य भगवान री मेहरबानी है। अरे। सूर्य भगवान म्हारी माँ ने मूर्ति बणा दी। हाँ। उण कह्यो रे राणी, गजब रा घर वेग्या और म्हारी सासू जी है, अन कांई भी करन सूर्य भगवान ने प्रार्थना करन सही रूप दे। राणी कह रे, हमें सूर्य भगवान नूं प्रार्थना आराधना कांई नी करणी। एन बूढ़ा है जको पाका पान तो झड़वा रा है। ओए। एन बूढ़ा मनकां ने गया परा तो कांई कोनी। एन हमें है जको अपणे पासी है जको जीवती करणी को नी। एन राणी ने ठा हो, म्हारी माँ तो है नी, म्हारी माँ जीवती करी नो कई गोंगरा करी, हमार लाडू पासो मांगी। राजा रे धके म्हारो भूंडो लाग जाई, राजा मने कही तो ही, कही कहूँ। इयो कर, है जको पासो जीवती करण ना दियो। ओए। एन राजा उण राणी ने पासी मान्यता करी। मोटूड़ी राणी और उण दन पसे राजा कदे ही कहणो नी मान्यो। ओहो। एन राजा अन राणी उठे प्रेम हूँ रे। आहा। राजा रो रावळो बड़े भारी प्रेम हूँ हाले। ओए। एन खाया पिया राज किया। तो पन्नालाल, अण बात में आ चीज बतावे, एक व्रत करो तो विश्वास हूँ करो, और अगर सासे मन हूँ व्रत कियो वे, करो भले कोई भी देवता रो, हवे। सासे मन हूँ अगर व्रत करो तो वो व्रत अपणो सफल वे, और व्रत है जो आप हैंग भाई सैणों ने आ जको मारवाड़ी बात कैड़ी लागी, हाँ। आप कमेंट करने बता दीजो। अगर आपने बात बढ़िया लागी वे तो अण वीडियो ने लाइक कर दीजो और शेयर कर दीजो। चैनल माथे पहली बार आया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और घंटी रो बटन दबान ऑल माथे सेट कर दीजो। और पासा मिलोला अगले दिन एक नई वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम। जय महादेव। जय महादेव जी री।